डहर चलती संगी में आप सब झन के स्वागत हे मोर संग। का नाम हे आप मन के? कंवल पाल। कंवल पाल, बीएमवाई चरौदा उरला के। तो का एक ठन देखे रहे हो, कहा था कुकुर सही, वो के साल पहिली के बात हे, कब के बात हे वो? वो मैं 17-18 साल के। कहाँ लावत रहते हैं? घर ले ओती रहत रहे ना पहले। हाँ। वहाँ लात रहे रात के, तब देखे। कहाँ, कोन मेर? वो गली में है, ये वाले गली। कैसे, कैसे दिखिस वो ह? काला रहिस एकदम, आँखी थोड़ा जुगुर जुगुर दिखत रहिस। हाँ। और देखे तहाँ भगिस वो ह? हाँ। भग गे ना? हाँ, वही डहर खुसर गे था। मसान हे, वही मसान हो। का पता। नहीं, वो गाँव में कोनो पूछे हुए बताइस नहीं, वो जगह में का हे तेला? नहीं बताइस। बताइस हे। का? ओकरे घर ले निकलथे कहिके। अच्छा, मसान। हाँ। अरे बाप रे, ये तो बहुत खतरा हे कहिथे साले। बताथे तो। हैं? वैसने बताथे। चढ़ बैठथे कहिथे भैया ऊपर में। हाँ। अच्छा। हाँ। हे ना का? नहीं, अब चढ़े वढ़े नहीं हे वो, मैं देखे में खुद और ये पहली सियान मन बतावे गा, कौरू नगर जावे कहिके, वो का चीज हे? और कौरू नगर वाले मन आथे ते मन बताथे कभी। कैसे बताथे वो? वहाँ लड़के हे बना देथे कहिथे। का गा? बनाथे, लेडीज बना देथे कहिथे। ये लड़का मन ला? वही ना सुने। वो कैसे करथे तहाँ बना के? काम करवाथे कहिथे। अरे बाप रे। भूतनी रहिथे का वहाँ जंगल, वहाँ कौरू नगर में? नहीं जानन गा हम। जादूगरनी नहीं का काम कराथे कि, हैं? हाँ। जादूगरनी। हाँ, जादूगरनी। तो उहें ल सीखथे ओमन, हे ना? हाँ। जो बैगा मन सीखथे, का सीखथे तेन ह? अउ ये काला कहिथे, तो ये तरकसा के बारे में बता, चटिया मटिया? मटिया घर में रहिथे कहिथे, काकरो काकरो कहीं कुछ लेहे कर दे, डोहार देथे कहिथे। कांवर रखिथे, नान ना? हाँ, हाँ, वैसने बस। का देखे बताथे? नहीं हन हम। हाँ, भले नहीं देखे, तो का बताथे, का सुने? मटिया के बारे में कुछ हे लेके जाथे कहिथे। अच्छा। सामान वामान ला सब। चटफट कर देथे सब। कई झन पोसे भी रहिथे कहिथे ओला? बताथे तो वैसने। हैं? रखे रहिथे कहिथे, हाँ। अच्छा। पोसथे, पालथे भाई ओला। फलाना घर ले ले आके, इधर ले आथे ओला। अच्छा। आदेश के पालन करथे, हे ना का? मटिया। यहू गाँव में रहिस होही दू चार ठन। सबे गाँव में रहिथे। पहली रहिस मटिया। अब नहीं दिखाई। हैं? अब नहीं दिखाई, बहुत कम, सब लाइट वाइट आ गे तो ओतेक दिखाई नहीं। पहले बहुत रहा था। अच्छा, तुम्हार गाँव तो रेलवाही के बिल्कुल नीचे हवे। हाँ, हाँ। बहुत झन मर गे वही सब रेलवाही में। कई झन मर गे। हैं? बहुत झन। तो ओकरो सुने जाके गए होते तो वह जाके कट जाते। नहीं तो ओकरो सुने में आवा का पहले कि मर गे तो ना फिर भूत बन के निकले एक आध बार के? नहीं, एती अभी नहीं आए, रेल के है वैसे। नहीं आए। यहाँ फांसी अउ वो रेल में ज्यादा खतम होथे। हैं? फांसी अउ रेल में ज्यादा खतम होथे यहाँ। अरे बाप रे, बहुत झन खतम हुए ना आत्महत्या करके। हाँ। वही समझ नहीं पड़ा साले, कार खतम हुए। अउ रक्सा कहिथे, रक्सा एक ठन। बरथे कहिथे भाई, हम देखे नहीं हन। कैसे बरथे कहिथे ओला? आगी असन फेंकत रहिथे कहिथे। भग भग। हाँ, वही बताथे। हम तो देखे नहीं हन अभी तक। अब ये काला कहिथे का जिन, जिन होथे कहिथे, जिन। जिन पठान मन के। जिन के माने हिंदू से संबंध नहीं है। हाँ, हाँ। हैं? नहीं। वो मुसलमान मन के। हाँ, जिन। वो दिखथे कैसे होगा? देखे नहीं हन, बताथे सुने हन। कैसे बताथे? जिन हे एकर घर ऐसे ही। अच्छा, वो मटिया बरोबर का साले जिन हे? नहीं, वो जिन हे दूसरा बराबर है। और पहली टोनही भी बरय जमाना में। खार मन में। हाँ। अब कहाँ दिखे सुने ल मिलथे? नहीं दिखत अब। पहली हमन बरात उरात गे रहेन त ओइसे आगू आगू भगे। हैं? टोनही ह। बरात गे रहेस त? हाँ, पहली गाड़ी बइला में। अरे, कैसे देखे सो बखत? आइड साइड भगे बरत गे। दूरिहा में रहा, तीर में नहीं रहा, तीर ले आए तन फेर भाग जाए। अच्छा। अब्बड़ रफ्तार रहिथे ओकर। हैं? ओकर रफ्तार बहुत रहिथे। अभी अच्छा। ये में रहे दल के बाद दे बल निकल जी, देख जब। स्पीड ज्यादा। हाँ, स्पीड ज्यादा। अरे बाप रे। अउ ऊपर रहिथे कहिथे भैया? हाँ, ऊपर रहिथे जमीन के, देखे। हैं? जमीन से अतेक ऊपर दिखत हे। अरे बाप रे। नहीं, तैं देखे तो ऊपर ही दिस का? हाँ, हमन देखे, अब अंधियार में ओला काय देखबे, भागत ते लगा, आगू बाजू बाजू रहिस हे। मटिया, मटिया। हाँ। पटरी किनारे किनारे। पटरी किनारे किनारे मटिया भी रहा के कहाथे? नहीं रहिस हे। लेकिन टोनही के भैया, वो नंदा गे टोनही अच्छा। हाँ, वो कम दिखथे नहीं अब। पहले दिखय गा। अब पहले वह गया, मैं रहेंव त घूमे ल गए तब ओकर घर ले दू ठो एतका बड़ बड़ निकली। का चीज? अब काय त को जानी, तहान ओतकी बेर वो घर वाला निकली। वो घर वाला निकलिस ना, ओतका गली गली घूमे जे। मसान है, यहाँ लाइट फाइट नहीं रहा। ना, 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 ना। नहीं। हाँ, बैठ नहीं, बैठ ना। नहीं, वो बता दे। नहीं, नहीं, बैठ ना, बता देता है वो। गली गली घूमे कथे गा मसान ला। घर ले निकलिस गा, मैं घूमे ला। अरे हाँ ना भैया, 2 मिनट का। घूमे ल गे रहेंव ना। हाँ। तो ओकर घर ले निकलिस दू ठन। हाँ। त वो डोकरा ल मैं कहे, "काय गा अभी निकलिस?" मैं तो नहीं देखे हूँ, ऐसे कहे, वो बहुत टोनहा रहिस ओमन। हाँ। तो बियारा निकलत रहिस। हैं? बियारा ल ओकर। बियारा ल निकलिस कि? हाँ। अच्छा। गोर्रा में ज्यादा रहिथे कथे ओला। गाय भैंसी मन से। हाँ। ओकर पूजा पाठ घलो करथे के बताइस अभी दाई ह। ओमन करत होही, रखे ते मन। है ना? हाँ, रखे ते मन करत होही, तभे तो ओकर बात मानथे भाई। हाँ। बात मनाए बर पूजा पाठ जरूरी। हाँ, हाँ, हाँ। अब का का होथे वैसे? एक तो चटिया मटिया हो गे, मसान हो गे, टोनही हो गे, भूत हो गे, रक्सा, रक्सा। रक्सा हो गे। रक्सा कैसे रहिथे? वही तो बरथे ते रक्सा गा। अब मेड़ो देवता घलोक रहे कहिथे, पहले मेड़ो में बरे कहिथे। वो का है? हाँ, बोले थे। हैं? सियार में रहिथे तइसने आखिरी में। हाँ, सियार में। वो का देवता है? वो गाँव के देवता है। अच्छा, सब ला त बता दे, मोला बता दे, एक ठन छूट गे, ओला परेतीन। लइका सइका जौन देखथे। ओला बताथे भाई, बोहिर वोहिर में रहिथे। हाँ। वही परेतीन पकड़ लेथे कहिथे। हाँ। लइका मन ला। लइका मन सियान ला। हैं? सियानो ला है कर लेथे। अवध भैया घर जग पेड़ में रहा परेतीन, मालूम है? हाँ, हाँ। हाँ। नीरज। कहाँ रहे कथे, काकर पेड़ में? पेड़ में रहा, बता, डूमर पेड़ में गा। होगा? डूमर, डूमर, हाँ। हाँ, लइका ल घलो खवाए। अरे, एती आना भैया, कहाँ? वही अवध घर में। एती बैठ सकता हूँ आके? ये बताइए फिर तू। हाँ, 1 मिनट रुक बे। ले चल गा, ठीक है, बढ़िया बताए जानकारी।